Sonotek Cassettes. ले भई, सोनोटेक कंपनी पेश करती है गुग्गे पीर की सगाई होगी जय जयकार, जिसके गायक हैं काला राम और रीनू कुमार करंजाले वाले, और ढोलक पर साथ देते हैं हमारे मास्टर जी रवि खान बागवाली वाले, और हमारे मांगेराम कलाकार ए फतेहगढ़ वाले, और हमारे भगत जी महान भगत जी रिंकू राम गाजीपुर वाले, भगत जी प्रकाश सिंह गाजीपुर वाले, और भगत जी रघुवीर सिंह गाजीपुर वाले, और हमारे काका राम भगत जी ये करंजाले वाले, और हमारे महेंद्र सिंह भगत जी ये डेराबस्सी वाले, और राजू राम ड्राइवर साहब कैंबलियों के मकंदपुर वाले, ये हमारा साथ देते हैं। ये देखिए, गणेश वंदना सुनिए। कोई भी कार्यक्रम शुरू करते हैं, गणेश जी महाराज का नाम लेना बहुत जरूरी है। जयकारा बागड़ गद्दी दा। बोलो सच्चे दरबार की जय। पहले गणपत पूजियो और बाद में करियो काम, और सभा बीच में बैठ का मेरी पत राखो भगवान। अरे गुर गूंगे गुर बामरे, अरे ये सदा गुरुआं के दास। गुरु भेजे नरक नूं, अरे बंदे करिए स्वर्ग की आस। जयकारा गणेश जी महाराज दा। बोलो सच्चे दरबार की जय। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम शीश झुकाते हैं। हे जी, रोज मनाते हैं प्रभु हम। शीश झुकाते हैं। रोज मनाते हैं प्रभु जी। शीश झुकाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। ओ वाह भाई वाह छोरे। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। पुतला गौरा ने बनाया और जीव उसमें पाया। पुतला गौरा ने बनाया और जीव उसमें पाया। दरवाजे पे यो बठलाया के हम इसे नाल गुजाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम शीश झुकाते हैं। तेरी तो जय हो डमरूधारी, दरे रोक लिया बलाकारी। तेरी जय हो डमरूधारी, दरे रोक लिया बलाकारी। और स्नान करे महातारी के अंदर नहीं जाने देते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जय गौरी नंद गणेश तुझे हम रोज मनाते हैं। मस्तक पे लगाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जय गौरी पुत्र गणेश तुझे हम रोज मनाते हैं। जयकारा गणेश जी महाराज दा। ओ सच्चे दरबार की जय। देखिए, महामाया शक्ति दुर्गा माई की भेंट सुनाई जाती है। ऊंचे पर्वत मैया डेरा, चित करे आण नू मेरा। जयकारा शेरां वाली दा। ओ सच्चे दरबार की जय। जदों दाती मेहरबान होवे, हो लोको बूटे बिच कलरां दे लाम दिए। खेत जम्मिया सी पुन्न दाणियां दा, ते दाती जद दया दा मींह बरसाम दिए। शेरां वाली माँ, तेरी ज्योति से नूर मिलता है और गम दिल को सरूर मिलता है। जो भी तेरे दर पे आ जाए माता, उसे कुछ ना कुछ जरूर मिलता। जयकारा लाटां वाली दा। सच्चे दरबार की जय। ओ उच्चे पर्वत मैया डेरा, चित करे आण नू मेरा। ओ मैं तो रज रज दर्शन पावां। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे। मैया तेरे मंदिरां विचों। ओ रामदला में जय ललकारी, हैगी शेर सवारी माँ। रामदला में जय ललकारी, हैगी शेर सवारी माँ। ओ रामदला में जय ललकारी, हैगी शेरां वाली माँ। रामदला में जय ललकारी, हैगी शेर सवारी माँ। तल्ले दुनिया माँ राक्षस संभारे माँ। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे। मैया तेरे मंदिरां विचों। उच्चे पर्वत मैया डेरा। करे आउण नू मेरा। उच्चे पर्वत मैया डेरा। करे आउण नू मेरा। मैं तां हरदम गुण तेरे गावां। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे। मैया तेरे मंदिरां विचों। खुशी अकबर ने जुल्म कमाया, तेरी लाटां पे तवा जड़वाया माँ। खुशी अकबर ने जुल्म कमाया, तेरी लाटां पे तवा जड़वाया माँ। हे तवे ने फोड़ लाटां बाहर आ माँ, ऐसा गजब कमाया माँ। तवे ने फोड़ लाटां बाहर आ माँ, ऐसा गजब कमाया माँ। तेरे दुनिया माँ हो, दुनिया माँ होएगे जय जयकार माँ। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे, आवे। मैया तेरे मंदिरां विचों। खुशी अकबर ने जुल्म कमाया, तेरी लाटां पे पाणी पवाया माँ। खुशी अकबर ने जुल्म कमाया, तेरी लाटां पे पाणी पवाया माँ। ए पाणी ऊपर तेरी जगदी है जोतां, ऐसा गजब कमाया माँ। पाणी ऊपर जगदियां जोतां, ऐसा गजब कमाया माँ। तेरी जगमग, जगमग जोत सवाई माँ। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे। मैया तेरे मंदिरां विचों। ए हारी मान का अकबर आया, सोने दा छतर लियाया माँ। हारी मान के अकबर आया, सोने दा छतर लियाया माँ। छतर चढ़ा के उसी अकबर ने किया था कमाल माँ। छतर चढ़ा के उसी अकबर ने किया था कमाल माँ। तन्ने सोने ते तांबा भी बनाया। मैया तेरे मंदिरां विचों देसी घ्यो दी वासना आवे। मैया तेरे मंदिरां विचों। मैं तो रज रज दर्शन पावां। मैया तेरे मंदिरां विचों। मैं तां शेरांवाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। ले राणा जी, गुग्गे पीर की सगाई की कथा का भाग और ये शुरू हो जाता है। कैसे गुग्गे पीर की सगाई होई। शहर चंगेरी के रहणे आळा पाबू राव राणे का बेटा है और सलाजीत है जिसका नाम। बचपन में आदत पड़गी चौपड़ सार खेलने की और शिकार खेलदा खेलदा चौपड़ सार की बाजी लेकर आ था। किसी ने बताया कि मंगलनाथ का डेरा बहुत भारी है, आपने वहां जाणा पड़ेगा। इतना उसमें एक खासियत होर थी राणा जी, इतना उसका बराबर का खिलाड़ी नहीं मिला था। ओ पीछे नू नहीं मुड़े करा था, आगे नू बधे करा था। आहा, एक घोड़े का सवार। और जगजीत राणा, लोकां नू न्यू लग्या कहण रा, मन्नू जगजीत कहे करो रा भाई। आहा, एक मंगलनाथ के डेरे का ध्यान बंगाल देश में किस तरह लावा रा भाई। ऐसे शोभा से बोल बण्या भाई। ए लाए अंबर तेरा बरसा राणे। राणा जी अमरण तेरा चिवा चिवा चिवा। हाले अमरण तेरा चिवा मेरे राणे। हा जी। ए बागड़ वाले। तेरी तो माड़ी गाड़ी रे बरसायो गहरा। अरे नोर। करामाती हो राणे। हा जी। एरा ऐसा यो तो रे पीर रे बागड़ मालको। राणा जी पैदा पैदा हो गया रे, हो गया, आहो रे पीर पैदा हो गया मेरे राणे। आ जी। हे बागड़ के औलिए तेरा तो चार खूंट मार। रे बज गया मारून बारे बा। अरे आप जियो बाबे गोरख। हाँ जी। तेरा ओ तो सलाजीत राजपूत मंगल रे नाथ के डेरे का ध्यान लाया। आहो रे ऐ गया, ऐ गया चल का बंगाल देश में। हाँ जी। हे ले मेरे राणे, ओ तो ले मंगलनाथ के। रे डेरे मारे गया, अरे आज। जियो मेरे राणो, आ जी। ए रा चेल्या ने रा घोड़े की बागे। रे बहाते पकड़ कर घोड़े ते, अरे रे आप नीचा तार्या राजपूत। हा जी। हो कहाँ के रहने वाला बेटे? अपना मेरे को बता दे रे बेटा। हर नाम गुरुजी पूछ रे। हा जी। तेरा शहर चंगेरी का मैं चौधरी रे। बाबू रो राणे का बेटा कहिए, हारे आप सलाजीत नाम मेरा। हा जी। हो मैं तो ले चौपड़ सार खेलण। तेरे डेरे की मैं आस कर का आ गया। अरे आप खले दे रे बाबा। हा जी भाई। जी। लवियो जगजीत राणा घोड़े का सवार हुए का बंगाल देश में पहुंच गया भाई। राजपूत के अंदर बहुत गुमान का खूंटा तो तगड़ा है, ना हारी देता ना जीती देता। इसमें एक खासियत होर थी भाई, जे हार भी जाता रोंड बहुत पी लेता। बाजे तो पहली जवाब दे देंदे खेलने ते। जिस टाइम मंगलनाथ के डेरे में आया, मंगलनाथ ने नजर मारी, "अरे बच्चा, कोई राजपूत भंडारा देण आ रह्या, घोड़ा पकड़ो।" एक लागा चेल्यां ने घोड़ा पकड़या, बड़ा गमान। ए बाबे कन्नी न्यू घूर रह्या, "अरे कहाँ के रहने आला बेटा?" "ओ बाबे, मैं शहर चंगेरी के रहने आला हूँ, बाबूराव राणे का बेटा हूँ और सलाजीत है मेरा नाम। मैं खेलण आया तेरे साथ चौपड़ सार। रे मन्नू चौपड़ सार खेलना तेरी गेल।" "खिलावांगे भाई, कह तो दिया तन्ने बाबे मुंह पसार के खिलावांगे। ओ मेरी शर्तां भी सुणी। पहली शर्त मैं माल शर्त की लाऊं, माल धन की शर्त लाऊं, और दूसरी शर्त मैं राजपाट की ले ल्यूं। रे बाबे, आखिरी शर्त मैं सिर धड़ की बाजी की ल्या करूं।" "ओ, बड़ा गमान है भाई। कोई बात नहीं बच्चा, तन्नू खिलावांगे, पर बात मैं एक समझा रह्या, यहाँ ते कजली बण गोरख टिल्ले में बग जा। बाबे गोरखनाथ का डेरा बहुत भारी, उसके डेरे में बड़े बड़े राजपूतां के लड़के चेले मुंडे हुए हैं, वहां तेरे साथ चौपड़ सार खेली जागी। यानी तेरा जवाब है जी कि नहीं?" "जवाब नहीं है।" जद उसने जवाब दे दिया, "फेर तो मुड़ का यहाँ आ जाइए।" ओ लोको, ओ गुमान का भरया बा, ओ सलाजीत राजपूत, एक घोड़े का सवार होए का कजली बण बाबे गोरखनाथ के डेरे का ध्यान कैसे लगाता है भाई? कैसे? शोभा से बोल बण्या भाई। हे रे भगमा तेरा बाणा रे, ओ रे भगमा तेरा बाणा रे बाबा। राम ने पाया, पाया, ऋषियां ने पाया। हे बाबे गोरख तेरी तो कलाकार भेद ना पाया रे। किसी नू भला। हे मुंदरा वाले तो तुले बैठा ले कजली बण गोरख टिल्ले मां। माथे भला आजी। और रे जगजीत राणा रे। और रे ओही सलाजीत रे भाई मेरे। है गया जोगी। ओ वाह भाई वाह। बाबे के धूणे के चार। ओ बेटा शाबाश। तेरा घोड़े नू नचावा। ओ मेरे राणियो, ओ तोला सफरा पूरी न कर काला राजपूत आ गया। तेरे में हाँ आज। हो बाबे गोरख तन्ने तो नजर भी ना मारी रे घोड़े वाले कन्नी। गुरु जी हाँ आज। अरे रे कानी बाप लाया रे। अरे रे इसका रे घोड़ा रे पकड़ो रे। आ बेटा आइए रे, ओ बेटे। आइए। कोई भी रे बाबे गोरख नू आदेश नहीं मनाया। ओ मेरे राणियो चेल्यां ने घोड़ा भी ला पकड़या ला राजपूत का। राणा जी हाँ, आज। हे बाबे गोरख तो ले नजरां भी मार रह्या रे उस कन्नी रे। आप भला आज। हे रे रे कहाँ तेरा आया रे? और रे क्या तेरा नाम है ला बेटा बता दे। बाबूराव राणे का बेटा, ओहो। सलाजीत नाम मेरा, शहर चंगेरी का राणा, चौपड़ सार खेलण बाबे तेरे डेरे में आया। ओ मेरे बेटे तो ला आज ला ठीक ला जगह पर आ गया। बेटा रे हाँ, आज। ओ मेरे बेटा तन्नू तो चौपड़ सार खिलाए का ला भेजांगे। बेटा रे हाँ, आहा। आज। हे! अरे बेटा, और जगजीत राणा, ओए का घोड़े का सवार, कजरी बण गोरख टीले का ध्यान लगाया। एक लगत उरे मारो मार करदा जा रहा। बाबे गोरखनाथ के डेरे की सुरती ले रहा। कजरी बण गोरख टीले में पहुंच जाता है और गोरखनाथ ने नजर मार का देख्या, अरे कानी पै नाथ बच्चा कोई भंडारा देण आ रहा या न्योंदा लेके आ रहा कोई, इसका घोड़ा पकड़ो। बड़ी मुश्किल ते चेल्यां ने घोड़ा पकड़्या और बड़े गुमान के साथ नीचे उतर्या। और जगजीत राजपूत, कहाँ के रहने आला बेटा? ओ रे बाबे, मैं तो शहर चंगेरी का उरे रहने वाला रे बाबे। राजपूत हाँ। हो बाबूरा राणे का बेटा बीर कहिए बीर सलाजीत। अरे नाम मेरा। हो रे चौपड़ सार खेलण में रह गया। गया, गया डेरे मां तेरे नाथ जी। हे रा मेरे को खिलाइए बीरा बाबा जी। हाँ, मेरे को खिलाइए। खिलाइए बीरा चौपड़े रे सारे आज जी। अरे बेटा, तो ठीक जगह पर आ गया, तेरे को आज चौपड़ सार खिला का भेजांगे। रे कह तो दिया बाबा जी तन्ने, मेरी शर्तां भी सुणी। पहली शर्त मैं माल धन की लाऊं, दूसरी शर्त राजपाट की लाऊं, आखिरी शर्त मैं सिर धड़ की बाजी की लाया करूंगा। राणे, बेइज्जती तेरी होगी, खेल तो जा तो मेरी गेल चौपड़ सार, जे तन्ने मैं जीत लिया या मन्ने तू जीत लिया, राजपूत बेइज्जती तेरी होगी। न्यू कह करांगे लोग, ला रे ला, ओ फंस्या बाबे गोरखनाथ के पास, साध के पास जाएगा। अर जै तन्ने मैं जीत लिया, फेर भी राणे बेइज्जती तेरी होगी। न्यू कहांगे भी बराबर का तो नहीं मिल्या खिलाड़ी, ओही तो साधो तो रहा यार है। मैं तेरे को जुगती बताऊं, बागड़ देश में मेरा चेला है, गुग्गा छतरी है चौहान उसका नाम है, है मेरा चेला, रहा राजनीति में, तन्नू बागड़ देश जाना पड़ेगा। ये हमने राणा जी आपको पहले बता दिया, उसमें एक खासियत राजपूत में थी कि इतना उसका बराबर का खिलाड़ी खेलने वाला नहीं मिला था, और गाड़ी नू बधा था, पीछे नू नहीं मुड़े करा था। ओ, अच्छा बाबे, कैसे कैसे बर ना उस गुग्गे राणे के? अरे बेटा, लीला है घोड़ा जिसका, अरे सुहालाल है जोड़ा उसका। ए रे पतला सा घोड़े का सवार। अच्छा, जा मिलने जाएगा। अरे, मैं गुग्गे को खबर कर देता हूं अभी। ले भई राणा जी, और जगजीत राणा सलाजीत राजपूत शहर चंगेरी ते बाबे गोरखनाथ की इजाजत लेकर कजली बन गोरख टिल्ले ते एक बागड़ देश का ध्यान लावा, और उधर मेरा पीर गुग्गे महाराज का दरबार लग्या हुआ है। कान में लोको टेलीफोन की तरह आवाज आई बाबे गोरखनाथ की। अरे बच्चा गुग्गे राणे, मैं तेरे पास एक राजपूत को भेज रहा हूं और उसके साथ चौपड़ सार खेलना, जवाब मत देना, और तेरे को जंग में हराणा है, चौपड़ सार की बाजी में हराणा है। उसी टाइम कचहरी बर्खास्त करी, घोड़े का संगार लगे राण्यो। हुर कलबत्ती जंजीर सिया बादले के अतारू, अदलस की गद्दियां पाखर घोड़े का तन कस्या, मुरा लाल बनात का मुखस्याल सोने का कंडियाला सजाया, रेशम की फुलकारी घोड़े के ऊपर वार सजाई, गलमत्था पूजी हमेल। ओ, पीर ने अपने बदन पर भी हथियार लगाए। पांचों अस्त्र, पांचों शस्त्र, गलडब्बा, भंभू, तरकस, कला कमान, गातरे का पट्ठा मूंडे में पहली, लोको सब्ज कमान। माई बाछल के पास आ गया। ए री माई, आज मैं गुरु गोरखनाथ ने याद करया। ठीक है बेटा, गुरु को मिलने की आज्ञा मैं तेरे को देती हूँ। गुरु नु मिलने के नियम सुन। घोड़े का सवार होए का बग जा, और एक 70 कदम घोड़े ते पैदल चल का, फिर गुरुआं की गद्दी को आदेश मनाइए। अच्छा माई। ओ जदों मेरा पीर आंदा ए। जयकारा बागड़ गद्दी दा। बोलो सच्चे दरबार की जय। इक इक नालों पीर हस हस मिलदा, इक इक रैण तरसदे हिजर बुत्तियां नू, इक इक ना दे भांडे रैण खाली, ओ इक इक नालों भाग लग जांदे सुत्तियां नू। नदी किनारे बेरियां, अरे चढ़ चढ़ आवे भूत। पीरा जी दिल तो आपके पास है, पीरा जी पास रहूं या दूर। जयकारा बागड़ गद्दी दा। बोलो सच्चे दरबार की जय। हो जदों मेरा पीर आंदा ए। दे जांदा ए सुरग दा झूटा, जदों मेरा राणा पीर आंदा ए। हो, हाँ। आ गया बाबा जी तेरा ए सावण महीना। सभी भगतों ने तेरा, तेरा दर्शन कीना। सभी संगतों ने तेरा, तेरा दर्शन कीना। झूटे लेंदे ने भगत तेरा मूठा। हो जदों मेरा राणा आंदा ए, दे जांदा ए सुरग दा झूटा। जदों मेरा पीर आंदा ए, ओ, हाँ। हो रे बागड़ देसां दा ओ, आहा, पीर कहांदा ए। डुबियां लबेड़ियां नू, आहा, पार लखांदा ए। हाँ, डुबियां लबेड़ियां नू, पार लखांदा ए। पंजां माहियां नू लै सदा, आहा, लाल खिलांदा ए। तेरा फल हुंदा सबर दा मीठा। आ जदों मेरा राणा आंदा ए, दे जांदा ए सुरग दा झूटा। जदों मेरा आंदा ए, हो, हाँ। मिंदर सिंह भगत तेरी, तेरी जोत जगांदा ए। हर साल संगत लेका तेरे बागड़ विच आंदा ए। हर साल संगत लेका तेरे बागड़ विच आंदा ए। बजे जांदा है सरंगी नाल गूठा। जदों मेरा राणा आंदा ए, दे जांदा ए सुरग दा झूटा। जदों मेरा पीर आंदा ए, हो, हाँ। बोल साचे दरबार की जय। लवी सलाजीत राणा और कजलीबंद गोरख टीले ते जा रह्या, बागड़ देश ते पीर महाराज की सवारी आ रही है। रस्ते में दोन्नी का मेल हो जाता है। अरे भाई रुकिए, घोड़े के सवार, कहाँ के रहने आला है? के महाराज, मैं बागड़ देश ते आया, गुग्गा राजपूत चौहान है मेरा नाम। ओ भाई, मैं तो तन्नू जा रह्या था मिलण। के आप घरां चलो जी, शहर में चलो, मैं गुरु नू मिलने के बाद फिर आप नू मिलूंगा। अरे काम तो मन्नू भाई तेरे ते आ, गुरु नू मिलकर तो क्या करागा, मैं शहर में जाएगा क्या करूंगा? मन्नू तो खेलना रहा तेरी गैलों चौपड़ सार। ओ लोको, घोड़ा पीर का लीला दरख्ता गेल बंध गया और दोनों ने नरदां बिछा ली। हाँ, जिस टाइम कि भाई घोड़े आले, शर्त सुण मेरी पहला। पहली बाजी मैं झूठी की ल्या करूँगा और माल खजाने की शर्तां लाऊंगा। दूसरी शर्त मैं राजपाट की लाऊं और तीसरी शर्त पीर के लीले घोड़े पर दी लै गया। ओ, मैं घोड़्यां की भी लै ल्यूं। आखिरी शर्त मैं सिर धड़ की बाजी की ल्या करूं। के भाई घोड़े आले, या जौन सी आखिरी शर्त भी कह रह्या तू, या मंजूर है भाई मन्नू। तेरा सिर तेरे पा बुग्गे, मेरा मेरे पा, ना कहीं धारा लेण जाणा। के पहली बाजी झूठी की होगी, स्टाम्प पेपर पर साइन हो जाते हैं। हाँ, देखे राणा जी, फैंकी नरदा गुग्गे महाराज ने, बाबे गोरखनाथ की आवाज कान में आ गई के अपणी हार मना। काणे तीन गुग्गे राणे के पड़गे, पक्के 18 सलाजीत राणे के पड़गे। और सलाजीत ने मजाक हंसी उड़ाई। हा, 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 हा। रै वाह, रै वाह, ठै का मिट्टी का तिलक गुग्गे के मत्थे पर काढ़ दिया। अरे तेरी ऐसी तैसी करी। ये शर्त देख पहला, बाजी देख, तक्के ते बिठाया, अब खेल मेरे साथ चौपड़ सार। ओ लोको, जिस टाइम दोबारा गुग्गे ने नरदा फेंकी, पक्के 18 गुग्गे राणे के पड़गे, ओ काणे तीन सलाजीत राणे के पड़गे। कर सिर गाड़ी। ओ घोड़े आले, मार ना दिए, मन्नू नहीं तेरी कला का पता, तू इतनी कला कमाल का। मैं सिर के बदला सिर देगा तेरे पा ते अपनी जान बचाऊं। ओ मेरी भाणजी है सोना सीरियल, तेरे ते भी सुथरी सुनक्खी। मैं तन्नू अपनी भाणजी का नाता दूं। के यहाँ नहीं मंजूर नाता, यहाँ तो सिर मंजूर। तन्नू गोरखनाथ के टीले में जाणा पड़ेगा। ओ लोको, गाड़ी गाड़ी ओ मेरा पीर। और पीछा पीछा सलाजीत राणा। और जिस टाइम गोरखनाथ के टीले में आए, ओहो। गोरखनाथ के टीले में आए का पीर ने घोड़े ते नीचे उतर का 70 कदम गुरुआं की गद्दी को शीश नवाया। उसकी रीस में सलाजीत राणे ने भी बाबे गोरखनाथ नू आदेश मनाया। अरे क्या पूछ रहे भला? अच्छा, एकला मन तिलक थारे गावां। भाई रे, एक भी मन ते सुण ले बैठका। ओ मेरे राणे, तू तो काट देगा जन्म जन्मा के। एर पाप हो मेरे भाइयों जी, हाँ जी। बेटा मन्ने तो ले तेरे पास भेज्या था यो राणा। अबे मन्ने हरा दिया राणे। और रे बाजी लाई थी सिर धड़ की ले गुरुजी। यो तो अपनी भाणजी का नाता रिश्ता दे रहा। ओ मेरे बेटे, तन्ने सिर क्यों नहीं रा तारया यो इसका? हे रे आप हो मेरे भाइयों जी, जी, हाँ जी। बाबा जी, यो तो अपनी भाणजी का नाता मन्नू दे रहा। और मन्ने नू कहा था जो मेरे गुरुजी। हे मेरे गुरुजी, तो फैसला भी कर दे ले आज। हे रे आप हो मेरे भाइयों जी, जी, हाँ जी। भाई काले यो बागड़े देश में जाना पड़ेगा। और जो मेरी बाछल बेटी कहागी। ओ मेरे राणो, यो तो घर दे रहे दरेड़े मारैगी। हे रे आप हो मेरे भाइयों जी, जी, हाँ जी। पूरा रे बाग में आयो डेरा लाया। कानी पा नाथ धोरै बुलाया। ओ मेरे राणो ने तो पता भी यो लग गया बागड़ मां। हे रे आप हो मेरे भाइयों जी, जी, हाँ जी। रे गुग्गे राणे, यो बेटा मन्ने तेरे पास भेज्या था चौपड़ सार, खिलाया नी तन्ने? के खिलाया गुरुजी। क्या की शर्त लाई थी? सिर धड़ की बाजी। कौन जीत्या, कौन हारया? के यो ही बतावागा जी। के महाराज, चौपड़ सार की बाजी में थारे गुग्गे रे मैं हराई दिया, सिर धड़ की बाजी लाई थी। अरे तन्ने सिर क्यों नहीं तारया इसका भाई? कानी पै ना तिक्खा होए कै आया, नहीं तो तारदा। गुग्गे मन्नू दे या तलवार, मैं तार का दिखाऊं इसका सिर। के ठहर, ठहर, ठहरो बच्चा, ठहरो। हाँ भाई। के महाराज, मैं सिर के बदला सिर देका थारे गुग्गे के पास ते अपनी जान बचा रहा। के यहाँ नहीं फैसला होगा, ये फैसला बागड़ देश में होगा। हाँ, हाँ, मैं अपनी भाणजी का नाता दूंगा। दिल में क्या भी इनका दिल समझे का, यहाँ ते अपनी जान बचाए का, बाद में मुकर जाएंगे। ले भी कजली बन गोरख टिल्ले ते, और बागड़ देश मां गुरु का डेरा आ गया। ओहो, धूणे लेकर बैठ के पता लग गया माई बाछल नू के बाबा गुरु गोरखनाथ जी आएगे। कानी पा नाथ नू बताया कि जै का बाछल नू कह दे कि आज गुग्गे राणे की सगाई होगी। ओ बाछल माई अंग मां नी आऊं। खुशी मनाती है बाछल माई अपने बेटे की सगाई पर। खुशी में एक बाबे गोरखनाथ के डेरे की सुरती कैसे लगावा रा भाई। ए, शोभा से बोल बण्या भाई। हे रा रच द्यो, रच द्यो रा नारण। नारण बड़ी बार लावा, लावा, लावा। होंद्यो बिना लावा रा पल की बार। इस दुनियादारी मां। होंद्यो बिना रे लावा पल की रे बार जी। ए रा बाबे गोरखनाथ के डेरे का। ध्यान लाया, लाया गुरुआं की गद्दी का। सोने के रा थाल मां वा भोजन ले री। आप। धर्मण बाछल। गुरु नू रे का मनाया रे आदेश जी। तेरा गुरु खुशी मां बोल रहा बेटी बाछल तेरे के बेटे की सगाई लेका आया। अपने महल मां तैयारी तो कर ले। आज। हे ना मेरे राणो। हारे तैयारी होएगी रे आप जी। तेरा सज गया भी ओ राजपूतां का। पंचायत बैठी आ बागां मां। 32 गढ़ां के राजपूत कट्ठे होए गए राणो। बाबा गोरख कह रहा सलाजीत नू। इन्हें लोकां नू बता दे तो राणे। आप। हे ला मेरे राणो। इस तरह सगाई रे करण लग रे। जी भाई। जी। ले राणा जी, गुग्गे पीर की सगाई। और बाबे गोरखनाथ ने बाछल बेटी को बताया, हे बेटी, आज तेरे बेटे की सगाई होगी। हे गुरु महाराज, ये बच्चा आपका है, हमने तो आपके पल्ले में पाया हुआ है, आप ही का दिया हुआ है। हाँ बेटी, अपने बेटे की तैयारी कर। 32 गढ़ां के राजपूत गर्द दरेड़े में इकट्ठे हो जाते हैं और राजपूतां की पंचायत बैठ गई। और बाबा गोरखनाथ उस सलाजीत राणे को, शहर चंगेरी के रहने आले को, गुग्गे महाराज के दरबार में ले आया। एक लगत बाबे गोरखनाथ ने कहा कि बता भाई, इन लोकां नू बता, ये सगाई कैसे हो रही है? सुनो भाई राजपूतो, मैं शहर चंगेरी के रहने आला हूँ। बाबूराव राणे का बेटा, सलाजीत है मेरा नाम। थारे गुग्गे ने मैं चौपड़ सार की बाजी में हराए दिया। सिर धड़ की बाजी लाई थी, इसने मैं बाजी में हराए दिया। सिर तुड़वाणे ते डरदे ने। मन्ने आज इस थारे गुग्गे राणे का, अपनी भाणजी का नाता कर दिया इसके साथ। ताड़ी बज गई। शाबाश। पहला तो करया था सलाजीत ने मिट्टी का तिलक गुग्गे का, इब सच्चियों ते हल्दी का तिलक गुग्गे के मत्थे में निकाल दिया। बंडगी शक्कर, खुशी हो जाती है, बाजे बज गए, नाचने गाने हो गए। 5-4 दिन छक्या की पूरा बिचौले ने। अच्छा भाई, अब मैं कौरू देश में जाता हूँ। आहा। कौरू देश में आ गया ओ जगजीत राणा अपनी बहन बीजा दे माई के पास। ए बीबी, मैं चौपड़ सार की बाजी तो घट खेलूं था। मैं तो अपनी भाणजी का नाता कर आया बागड़ देश गर्द दरेड़े में गुग्गे राणे के साथ। ए रा भुल्ले राम ने राम नू भी सिमर ले। ए ला पार्वत बसणी शेरांवाली माता नू सिमर ले। हे नगरी के खेड़े, नगर के खेड़े नू सिमर ले। ए रा खुशियां मनावा रहे। अरे खुशियां मना रहा राणा जी। ए रा मैं तो अपनी भाणजी का नाता कर आया बागड़ देश राजस्थान मां। ए रा खुशियां होएगी रे महा। की पूरा बहन के घर छक्या रे राणे ने। ए रा 5-7 दिन रहा तो। आ फेर चल गया चंगेरी शहर नू, हाँ। ए रा शहर चंगेरी मां यो आ गया। अरे बाबे गोरख के चेले ने। इब बाबे के चेले रहे। आप भी कह रहे मेरे राणा जी। ए आज तो ला चार खूंट किया। सैर करवा दे गुरु जी हमको, हाँ। ए रा रहम यो आएगा गुरु नू। सारी जमात हवा के नसार कर दिया। हे कौरू देश मां रहे। डेरा भी लाया हो। बाबे गोरख ने। ए रा कौरू कौरू देश मां रहे। डेरा डेरा रे लाया जोगी ने। ए रा धुप्पा नगर मां रहे। अरे डेरा लाया बाबे ने। ए रा संजपाल राजा के। दोबारा दो चेले भिक्षा मांगने गए। ए रा नौलखे बाग मां यो। आ बाबा गोरख वीरे बैठे आ। ए रा कानी पारा चेला बुलाया। अरे बेटा मेरी बात सुन ले रे। जाइए, जाइए, जाइए मेरे बेटे राए। दो चेल्यां नू शहर मां जल्दी भेज दे रे। ए रा भिक्षा रा लेकर आइयो। अरे भेजे ने दो चेले रे। हाँ, हाँ जी। हे! देखिए, राजे संजपाल नू और सलाजीत राणे ने बता दिया कि मैं अपनी भाणजी का नाता बागड़ देश गर्द दरेड़े में कर आया। बड़ी खुशी की बात है, या भाणजी तेरी है भाई, तेरे पल्ले में पाई भी है। नानक्यां नू नहीं होगा हक, होर किसनू होगा? 5-7 दिन वहां रहा। और को अब बाबे के चेले लगे कहने कि गुरुजी, चार खूंट की सैर करनी है, चलो। जमात सारी हवा के अनुसार। और आप बाबा गोरखनाथ पवियां का सवार होएका, लेका 1400 चेले की जमात कौरू देश मां आ गया। और धुप्पा नगर में राजे संजपाल के नौलखे बाग मां डेरा लाया कि बच्चा कानी बनात, ये भगमे बाणे के असूल होवां ते, चाहे पंज घर मांगणे होवां ते जरूर मांगां ते। अरे के गुरुजी, दो चेले मुफ्त की खाए रे, एक लक्कड़नाथ, एक नांगीनाथ, इन चेल्यां को बुलाओ। कि जाओ भाई, गजा करके ल्यो। के क्या, मन्नै तो मांगणा ही नहीं आंदा जी। क्या कह्या करां? अलख जगा दे करां, नाद बजा दे करां, बीबी आटा लेण जाया करां अंदर, आप गाड़ी में चल दे करां। अलख जगांदे फिर रहे, यानी खड़्या दान नहीं लेणा, फिरदा दान लेणा। ओहो, अलख जगै रे नाद बजा रे, उरै अलख जगै रे, उरै नाद बजा रे, उरै फिर रे जोगी नै तो आज बुला। आप रे बीरण रह गे शहर मां, फिर रे जोगी आप मां। बाबे के पास कोई दान नहीं पांदा। अलख जगाए रे, नाद बजाए रे। कहाँ पहुंच गए भाई? राजे संजपाल के द्वारा। ऊपरों देखा, हंस रहे हैं, अलख जगा रहे। हा, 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 ओ वाह, ओ वाह भाई। ओ नांगीनाथ, यहाँ तो कदी बरात में आवांगे। बांदी आई इतना दान लेका, रे बाबे क्यों हंसे? मेरे कन्नी देख का हंस रहे? नहीं माई, हम तो कदी यहाँ बरात में आवांगे। बीजा दे माई बुला का ल्याणी, न्यू कह रहे के बाबे दो मस्टिंडे अजड़ मारे के, भी यहाँ तो कदी बरात में आवांगे। कौन से आए मैं? बीजा दे माई आई, क्यों रे बाब्यो, क्या मतलब है थारा यहाँ हंसने का? के माई हम तो न्यू हंसे के यहाँ कदी बरात में आवांगे। के किस तरह? के तेरा भाई है सलाजीत कोई? के हाँ या। उन्हों चौपड़ सार खेलने की बीमारी आ? के हाँ या। फिर म्हारे गुग्गे राणे के पास फंसया हो जाएगा बागड़ में। सिर धड़ की बाजी लाई थी, चौपड़ सार की बाजी में हरा दिया गुग्गे ने। सिर तरवाणे ते डरदा सलाजीत राणा अपनी भाणजी 16 सीरियल का नाता करके आ गया, सगाई करके आ गया म्हारे गुग्गे राणे गेल। 16 सीरियल पीछे खड़ी थी। हो तेरा भला हो जा, बड़ा जुल्म कर गया बीर तो, मेरी गेल धोखा कर गया। अच्छा चलो बाबे, दौड़ो यहाँ ते। हाँ, जिस टाइम ललकारा दिया राणी ने, अर बाबे दौड़े, रौला पांदे है रे, ओ बाबे आए गे, मर गे, बचा ले। रै क्या होया? कि हम तो उसी जगह पर आए गे, यहाँ तो कदी गुग्गे की बरात में आया करां ते, कदी आवांगे। रै कुछ माड़ा तो नहीं बोल्या है? कि माड़ा क्या, हम तो सच सच बताया है। ओ चलो बच्चा, ठा ल्यो डेरा बस। और उधर वो बीजा दे माई अपने पति महाराज राजे संजपाल को कह रही, मर जूंगी पर गुग्गे की गेल अपनी बेटी की सगाई नहीं मैं करने की। जवाब की चिट्ठी अभी लिखो। क्या लिख्या? अरे बागड़ देश के बागड़ी लोगों, मोठ बाजरे के खाणे आळो, बालू रेत के टिबड़िया में सोणे आळो, मोटी थारी बात, मोटा थारा गात, म्हारा थारे नहीं मिलने की बात। गुग्गे राणे, अपना हिल्ला होर जगह करिए। हो, जवाब वाली चिट्ठी लेका कौन करया तैयार भी, जवाब कौन जागा बागड़ देश में जान? वही हंसो तमोलण जादूखोरी। हाँ, जाइए बेटी, ये जवाब की चिट्ठी गुग्गे महाराज को देकर आओ। हीरा रट ले हरि के नाम नो। गोविंद नू रे गोविंद नू जी। ओ तेरा दुनिया मा हो गया जय जयकार। मेरे राणे आज। ए गुग्गे रा पीर के रा नाते ते जवाब। पर लिख का चिट्ठी बाई हंसो तमोलण ने काग चील का रूप बनाया रे। वा तो चील का रा रूप बना लिया। मेरे राणे। आहा। उरे डारी मार का वा आएगी आज। अरे उर्जन सुरजन जोड़े खेला ते चौपड़ सारे हाँ। ओ वा तो आएगी तेरा बागड़ के रे देश। ए दूधा खेड़ी के रा बंगला मा खेला दे जोड़े। ए चौपड़ सारे रे बातां कर रहा, बीच मा छोड्या परवाना रे। ए छोड्या परवाना लोगों रे बीच मां। मेरे राणे। वाह रे वाह। तेरा उर्जन सुरजन जोड़े ने पड़्या परवाना। लेका गुग्गे के दरबार मां आ गया। ए गुग्गे के गाड़ी ने तो रे आ गए। मेरे राणो। आ गए। अब जिस टाइम हंसो तमोलन जादूखोरी लड़की थी और जवाब का परवाना चील का रूप बणा का बागड़ देश में पहुंच गई भाइयो। दूधा खेड़ी के बंगल्या में, जहां जोड़े खेलां तेरे चौपड़ सार। बातां कर रहे आपस में दोए भाई, ओ भाई उर्जन सुरजन, गुग्गे ने चौपड़ सार की बाजी में सगाई करवा ली। तू भी हिम्मत करेगा, तेरा भी बढ़ोगा कोई, थारा भी आवेगा कोई ना कोई, जागेगा गाहक। हंसो तमोलन ने सोचा, ने गुग्गे के मन्नू भाई लगा। वो मही छोड़ दिया परवाना। जिस टाइम जोड़्यां ने परवाना पड़्या, क्या कह रे, रा गुग्गा यो मानू दबा लिया। रा घरां राइया राइया, बाहर शेर ना पाइया। रा इन्नू बाहर कौन जाणा रै? चल रा अर्जन, जै का गुग्गे का बोली मारांगे। ओ, गरड़े घोड़्यां के सवार होए का। उर्जन सुरजन जोड़े, एक गर्द दरेड़े मां गुग्गे का जै का बोली किस तरह मारां रे भाई। ऐसे शोभा से बोल बण्या भाई। ए मेरे राणे। कल्लर मारे कौल, हाँ। पैदा रे हो गया, तेरा हो गया। ओ जन्म्या रे मारो। किरण जैसे मराणा। ओ जोड़्यां ने जै का गुग्गे का। बोली मारी रे मारिया, हारे दिखा दिया परवाना। हाले तो गुग्गे राणे। हारे सुन ले रे भाई, हाँ। ए बागड़ के राणे। हाँ। ए रे भड़का रे परवाना दिल मां डाट ली। रे नाता रिश्ता करवाणा, कौरू देश मां करवाणा। रे उर्जन सुरजन जोड़्यो नहीं तो मैं शादी नहीं करवाणे का। हाँ। हाँ। बोल मेरे बीरो। गुस्सा बहुत है गया रे मेरे पीर बाबे नू। जवाब वाली चिट्ठी लेका आ तो। पाछल पा है गया रे महला में आ जी। आज जिस टाइम उर्जन सुरजन जोड़्यां ने परवाना गुग्गे नू दिखाया, रा तुम्हारी ऊपर चांडा रोब, तन्नू कौन जाणा रा गुग्गे बाहर, घरां राइया राइया बाहर शेर ना पाइया। या देख पढ़ चिट्ठी। ओ, चिट्ठी पर पढ़्या लिख्या, क्या बोल लिख्या बता, के गुग्गे राणे, म्हारे भरोसा ना रहिए, अपणा हिल्ला होर जगह करिए, तेरे नाते ते है सौ सौ बार। कि सुणो भाई, रम शेरो, जै रिश्ता नाता करवाणा, बागड़ देश, कौरू देश में करवाणा, वरना साध्यो नहीं सारी उम्र कराणे का। देख लेंगे, जिद्दन नाथ आली नू ब्याह का ल्यावागा। ओ, बोली मारी यहां ते भाई। और पीर महाराज गोरख टिल्ले में आ जाता है और गुरुजी गुग्गे पीर का मुकर्या हुआ नाता मनाणे वास्ता तखी नाग को भेजा। ये इस कथा का भाग, गुग्गे की सगाई की कथा का भाग इस जगह पर पूरा हो जाता है। अब 2 मिनट के लिए बाबा जी के दरबार में सूफियां बोली जाती हैं, 2 मिनट की होगी जय जयकार। ओ मेरा पीर बागड़ी रे। अरे तेरी सूफियां गावां हरे। जय हो। हाँ। बागड़े वाले पीर महाराज, महाराज तेरी हो रही जय। झूमिया गावा। हो 50 रुपये मिंदर सिंह भगत ने भी। सूबिया में पीर की दान करे। हो सूबिया के दान जणो गंगा के स्नान। सूबिया के दान गंगा के स्नान। पण माँ बोले हरियाले मोर। अरे तेरी सूबिया गावा हर रोज बागड़ वाले पीर महाराज, महाराज तेरी हो रही जय जयकार जी। ओ जाग जाग खेड़े ख्वाजा जागणा। जाग जाग लखदाता पीर जागणा। सारे देवी देवतों जागियो। 33 करोड़ देवता जागणा। थारी सूबिया गावा हर रोज। हर रोज बोले बन मा हरियल मोर बागड़ वाले पीर महाराज, महाराज तेरी हो रही जय जयकार जी। जयकारा बागड़ गद्दी दा। बोलो सच्चे दरबार की। जयकारा बाबे गोरखनाथ दा। बोलो सच्चे दरबार की। जयकारा नगर खेड़े दा। बोलो सच्चे दरबार की जय।